बेगा चालां तो भाई घरां चालां। यो बेटी को कार टीबा टोळतो म्हारी सारा गांव के मायने बेइज्जती कराबा में कमी कोनी छोड़ मेली। और या म्हांके रांडी ने ऊंट ने अतरो माथे चढ़ा मेल्यो छे के पूरा गांव के मायने म्हारी धूळ धाणी कर पटक मेली छे यो। आज देखां, आज लूंलो ईंकी बेटा की खबर, आज ईंके पांखड़ा चकाया छोड़ूंलो मैं। अरे सुण री छे के? ओ पन्या की माँ। अजी काई के रिया छो? अरे उन्नन तो आ तू, चेड़ू। अजी काई के रिया बोल रिया छो? काई के रिया बोल? अरे छे कोड़े वो थारो टीबा टोळ? म्हारा छोरा की बात कर रिया छो? नहीं, म्हारा बाप की बात कर रियो छूं कई। अरे थे मत करया करो, देखो छोरा पे जाए जाए तेरा हाथ दिन। इयां मत करो, बियां मत करो, फेर कियां करूं? थाने शर्म नाम की कोई चीज कोनी, सारे दिन गेल पड़्या रो छो छोरा के। शर्म वाली बोबल, तू कम थोड़ी छे। काई बात होगी, कईं चल रहा है? काई तने बात को पतो कोनी? मने तो काई भी पतो कोनी। तने कियां पतो पड़ेलो? अरे, पतो तो मने पड़ रियो छे रे, गांव के मायने मुंडो दिखाबा जिसो कोनी छोड़ मेल्यो वो मने। अशो काई कर दियो? गांव के मायने म्हारी पटक पटक रे, पटक पटक रे, म्हारी बा बेइज्जती करा मेली छे वो। काई बेइज्जती करा दियो थारी? हैं? काई बेइज्जती करा दियो थारी? अरे, तने पतो ही कोनी पड़्यो हाल तक। तू गांव के मायने निकळ देख, बींका लखण देख। अरे, जंडी ने जाऊं, जंडी ने हेलो पाड़, पहली मने बुलाओ, जंडी ने आओ पटेल जी। तो थांको नाम ही कर्यो छे गांव में, थांकी पूंछ होगी, थाने बुलाबा लाग गा लोग। अरे, वो नाम कोनी कर रियो, म्हारो परमानेंट काम कर रियो छे वो। अजी तो थांको छोरो छे, थांके लिए तो सोचे ही थोड़ी बहुत तो। अरे तो अतरी सोच रियो छे कि जो मने मुंडो दिखाबा लायक भी छोड़ दो कोनी गांव में। अजी असी काई बात होगी तो? हैं? काई खेवो पड़ो तो सरी, काई बात हैगी असी? तने पतो कोनी पड़्यो कि काई बात हैगी? मने तो कोनी पतो लाग्यो। वो छे कोड़े, पूरा गांव के मायने म्हारी पटक पटक बेइज्जती करा मेली। देखो जी, एक बात बताऊं थाने। हाँ, को। छोरा के गेल नी पड़ोगा। हाँ। म्हारो लाडलो बेटो छे, जयां करे जयां करवा दिया करो बीने। और थारी वो जियां करे जियां करवा दूं। हाँ, गेल मत पड़े रिया करो बीके। वो तो तड़का ने और काई करबा की सोच लेलो तो करवा दूं बीने। अजी टाबर छे अड़ाओ, खेलबा खाबा का दिन छे बींका, बीने ढोला फिरी करवा दो, बीने डिस्टर्ब मत करया करो। अरे वो टाबर छे की? हाँ। अरे वो ऊबा ऊंट का हाथ लगाबा वालो छे, थांको टाबर छे वो। थे यां ऊक चूक मत बोल्या करो। हैं? पहली तो आ बता वो गयो कोड़े छे? खेलबा ने गयो छे वो। अरे खेलबा ने गयो छे, कोई का टोपी मेलबा ने गयो छे। अजी नहीं, खेलबा ने गयोड़ो छे। अरे मने देखबा दे वो छे कोड़े कुजात, आज बींकी चकाया छोड़ूंलो संगाई। थांकी काई पटक पटक कर बेइज्जती कर दियो, थांके सारे तो कोनी बैठे वो। अरे म्हारे सारे ही तो जो बैठ जाए तो फेर तो मैं बीने समझा भी दूं रे। म्हारी छाती में राबड़ी रांध मेल मेली छे कुजात वो। असी काई बात होगी? हैं? बात तो काई कोनी, पहली आ बता तू मने ई टाइम छे कोड़े वो। सुणो जी, अड़ो एक बात बताऊं थाने, यां रोला बेदा मत करो। देखो, नयो नयो ब्याव होयोड़ो छे, आपणे बीनणी आयोड़ी छे, बा काई सोचेली कि आंके तो रात दिन यां कलेश ही होतो जातो रहे छे, ई कारण अच्छो कोनी लागे, थे प्रेम सूं बात करो। अरे तो बीने प्रेम सूं कई बार समझा दियो, प्रेम सूं भी समझा दियो, सारी बातां सूं बीने समझा दियो। अब सुणे, बीने तू नीका अच्छी तरह समझाई नी, मैं पांखड़ा तोड़्या छोड़ूं बींका मैं। ठीक छे जी, अड़ो थे तो जाओ यां करो। हाँ, जा रियो छूं, मैं तो जा रियो छूं गांव में। जाओ। पण बीने नीका समझाई नी, आज बीने सुधारूंलो नीका। अजी मैं सब समझा दूंगी, थे समझा करो अब। हैं? सब समझा दूंगी, थे जाओ ना, अड़ो यां मत करो। हाँ, नीका समझ, बींका बोरा चुकावा जा रियो छूं मैं तो। जाओ, जाओ, थे तो। जाऊं तो। ल्यो भाई, थोड़ो बहुत है वो काम धंधो कर लिया घर में, और है तो निकळ गो बापघणी को बढ़िया रियो। अब थोड़ो बहुत काम धंधो कर लिया, झाड़ू बारी काढ़ लिया, ताकि सही रहेगो भाई। साफ सफाई भी हो जाएगी, झाड़ू बारी काढ़ लिया, और ऊपर सूं भी कर लिया थोड़ी साफ सफाई, झाड़ू उड़ू काढ़ लिया चा। देखो कत्तो कचरो पड़्यो छे अड़े। अरे हमारा राम जी, काई करूं भाई, काढ़नो पड़ेगो भाई, झाड़ू बारी काढ़ना सा भाई, काढ़ना सा, काढ़ना सा भाई। कुण, जीजी? हाँ, आ रहे। अरे जीजी, यहाँ काई करती है तू? अरे बेटा, झाड़ू बारी काढ़ री छूं, साफ सफाई कर री छूं, म्हारी तो जान ने लपड़ो ही लपड़ो रहे छे घर को पूरो काम। ए जीजी, यहाँ काई करती है? राम की सवारी, तू बारी काढ़ती चोखी लगती है क्या? ले, ले, मने दे दे, मैं काढ़ूं। अरे नहीं बेटा, मैं तो मैं ही काढ़ लूंगी। अरे बावली छे। अरे नहीं, अरे मदर, ऐसे काई करती है तू? अरे नहीं, नहीं, म्हारा बेटा, मैं तो मैं ही काढ़ लूंगी। नहीं, नहीं, मैं ही काढ़ूं, ले मने दे, मने दे, मने दे, मैं काढ़ूं। नहीं, रहबा दे, रहबा दे। अरे तू चोखी कोनी लागे, ले मने दे, मैं काढ़ूं, तू समझबा की डोकरी। ये हो रह्यो काई छे, समझ में ना आ री, दोनी माँ बेटा अतरा जोर का क्यों बोल रह्या, लड़ रह्या क्यों छो थे दोनी? अब ले ले, मैं काढ लूं ना। अरे नहीं, नहीं बेटा, रहबा दे तू। अजी सुनो, सुनो, म्हारी बात सुनो। हाँ, के, कांई केती है? एक दन बुआरी थे काढ लेबो करो, एक दन थे बुआरी काढ लेबो करो, दोनी जणा आडा पाडा बुआरी काढ लेबो करो, काम कर लेबो करो, काम बांट ल्यो। म्हारी क्यों नींद खराब कर मेल्या छो? अरे थारी बो बणी। ना तो बाबा। अरे इने सोबा द्यो रे, जां खो देखो इने तो सोबा द्यो। मतलब तू तो सोवली पटेलणी। अरे माली जीजी बुआरी काढेगी। आलू की पट्टी तूने समझ कांई मेला है मेरे को? तेरे को कांई नहीं कहता हूँ इसलिए क्या? जान काढ के बाहर ने पटक दूंगा, पटेलण मंडी है। अरे माली माँ तो बुआरी काढेगी, हैं? अरे बेटा। और तू खाट माळे पड़ी रहेगी। अरे गुस्सो मत कर। तू छोड़ जीजी मेरे को। अरे नहीं, अभी नहीं बेटा, गुस्सो मत कर। अभी इसके पापड़े रंगता हूँ। ओहो, देखो माँ के सामने शेर हो रहा छे। नहीं, मेरे को रोष बहुत बुरा आता है। मेरे को इतना तगड़ा रोष आता है तो मैं रोष आता है तो मेरे बाप के सामने नहीं जाता हूँ। अच्छा, अब तो रोष आता ने? बोळा रोष आता है, घणा नरा सारा ये भेळा कर लेता हूँ रोष एक दिन में। और सुनो थे। कांई? मने जद रोष आवे छे ने, हैं? जब थे देखो, अतरो जोर को आवे छे। अतरो जोर को? जो भी कोई म्हारा सामने आ जावे, बीकी तो मैं चटनी बणा देऊं छूं। हैं? हाँ। अतरा बुरा आता है? भाई, म्हारी काली पाडी की सोगन है। अरे तेरी काली पाडी की सोगन है? हाँ, जो मैं लेर आई थी म्हारी साथ में। अरे सुन रे, बस तू पाडी लेर आई थी, थारी पाडी के लिए तो मैं कर दूं ना कोई पाडा को इंतजाम। पण जे तू करी नी काली पाडी की सोगन, अर जे मने रोष आगो नी, तो थारी बी काली पाडी माळे बैठ अर थारो पकड़ चोटो तने अर काली पाडी ने इसरी रगड़ूंगो कादा के मायने, जो थारी सात पीढ़ी के मायने रोष को मतलब ही भूल जाए। चोखो, चोखो, बात मत करो बार मार, ई टाइम पारो गरम हो रह्यो छे। हाँ। तब जाणूं मैं, म्हारा रांड ने देख कर अतरा स्यारा छो थे। जीजी कोड़े छे, जीजी कोड़े छे? गई वा तो। गई? अरे। हाँ। कदे की गई, कतरी देर होगी गई। अरे सुन जालम, ऐसे रोष क्यों करती है? अरे वो तो जीजी के सामने नाटक कर रहा था। हाँ, नहीं तो। छोड़ो मने, छोड़ो। अरे ऐसे कांई करती है? छोड़ो बात। अरे लाड़ी तो रसिक तू, ये कांई करती है? सुने, अरे वो तो जीजी के सामने दिखा रहा था, नहीं तेरे ऊपर तो मैं रोष करता ही नहीं हूँ। अरे वा आगी, थाकी जीजी आगी। नालायकड़ी, हैं? माली माँ से काम कराती है और खुद पड़ी रहती है, हैं? पड़ी पड़ी भुजिया का सा पाया देती है। को नहीं, मतलब झूठे। अच्छा, अब समझ में आगी, थे थाकी माँ से बहुत डरपो छो। अरे कौन डरता है? थाकी माँ ने देख माँ से। जाणूं मैं। अरे कोई नहीं डरता माँ से, मैं मेरे बाप से ही नहीं डरता, उसके ही सामने नहीं जाता हूँ। हाँ, वो तो मैं जाणूं, क्यों ना जाओ थे। हाँ, समझ गई ने? हाँ, जाणूं मैं। बाकी तू तो, मैं तो डोकरी ने दिखावटी कर रह्यो छूं, तू तो बोला कांई मत करो, थारा पग तो कोन दुख रिया, चकलिया दाबूं। पग दाबला की म्हारा? तो कांई दाबूं फेर, कांई तो दे दाबा बे। देखो, थे तो म्हारो पग भी मत दाबो, माथो भी मत दाबो। हाँ। अर मैं थाने बता दूं, मैं घर को सारो काम कर लेऊंली। कर लेली ने? पर थे कांई करोला? अरे, मैं तो अतरा काम करते हैं, अतरा काम करते हैं, अतरो काम कर मेला इस गांव के मायने, मैंने वो भी इज्जत बणा मेली है माली। पण यो तो मालो डोकरो छे ने, जो 20 साल तक म्हारा काम करियो तो 20 साल तक शर्ट बा में कोन रिया। अरे गांव के मायने इज्जत बांध ली, पण यो तो डोकरो म्हारे गैल पड़्यो छे, बेटा, ई गांव में खूब काम कर लियो, अब तो कोई दूसरा गांव में जार काम कर तू। दूसरा गांव? ई गांव में कांई छे? ई गांव को मैं तो म्हारो काम सलटा लियो, अब तो डोकरो ही संभाल लो ई काम ने। नहीं, ई गांव में कुण सलटावलो तो थाको यो काम है? ई डोकरो सलटावलो ने, म्हारा काम करियोड़ा ने, वो ही सलटावे छे। अच्छा, अर थे कांई सलटावला? मैं आगे को गांव ने सलटाऊं चुप जार। नहीं बाळा, थे अठे ही रो, थे मत जाओ कठे भी। अंडे खूब काम कर लियो। मन कोन लागे थाने। अरे थावड़ा मन नहीं लगता है जालम, पण मैं अंडा का गांव के मायने एक भी घर ने कोन छोड़्यो, सारा घर घर के मायने काम फैला मेल्यो छे म्हारो। अब मैं जा रहा हूँ, हैं? मत जाओ जी। अरे जाना पड़ेगा, ऐसे कांई करती है? अरे मत जाओ जी। स्याले का टाइम में जाना पड़ेगा मेरे को। कब आओला? मैं जल्दी आ जाऊंगा, बेले ही आऊंगा, रात को 12-1 बजे एक सी आ जाऊंगा मैं। कुआड़ खोल देना। हैं? बेले ही आऊंगा मैं। 12-1 बजे आ जाओ। हाँ, जल्दी आ जाऊंगा 12-1 बजे। थोड़ा जल्दी आ जाजो ना। 12-1 तो बजी जा लो, काम लंबो छ। अजी म्हारी बात सुनो, थोड़ी प्रेम की, प्यार की बात कर ले, थोड़ा बेगा आ जाओ, नींद आ जाओ मने 12 बजे। अरे तो आया पाछे मने करनो काई छे, बातां ही तो करनी छे थावले से जालम। सुणे, अरे कांई मान ले थारे ज्यादा ही काम अटक रियो हो तो भाई पहली काम ने सलटा जाऊं। हाँ, चलो, यां नी कर ल्यो थे, म्हारा सूं बातां करो बैठे बैठे। चल फेर यां कर, मैं रात ने सलटा लूं ना काम ने, तो अबार तो मेरे को निकलने दे। दन का मामला, दन में सलटायोड़ो चोखो कोनी। अजी मत जाओ जी। नहीं, जाणा पड़ेगा, जाणा पड़ेगा। अजी आओ, अठी ने आओ। अरे मेरे को जाणा पड़ेगा। सुणो। अरे नया गांव के मायने पैठ जमावा में बहुत टाइम लागेगा, तो मेरे को बेला ही निकलणा चाहिए। अरे म्हारी माँ, अब याने कियां रोकूं भाई? आन कोन पार पड़े, आने तो रिझाणो ही पड़सी, बाई करणी पड़सी बात। सुणो गाँव। हे भगवान, अतरा गाया बजाया नाच्या करया, फेर भी न माने ये तो। नहीं, मेरे को जाना पड़ेला, जाना पड़ेला मेरे को। पक्की बात है? पूरा गांव को संभालना है, नया गांव है, नया गांव को संभालने में बहुत दिक्कत आती है। जावो ही ला। हाँ। जावो ही ला। जाना पड़ेगा। जावो ही ला। हाँ। तो जाओ, जल्दी आ जाजो। अब पहली तो देख, मैं कुंवारो छो जना तो ई गांव ने संभालूं, पण अब तो ब्याह हो गयो, जो अब नया गांव में तरीका से संभालना पड़ेगा। तो बेगा ही आ जाजो। हाँ, बेगा ही आ जाऊंगा मैं। खाओ म्हारी सोगन। थारी सोगन है, गबजने, थारी सोगन है, अभी निकलता हूँ मैं। अब उठाता हूँ माली साइकिल को। अरे वाह रे मेरी मुन्नी मैडम, क्या बात है। धीरे धीरे। हाँ, पहली तो म्हारा ब्याह हुआ था, जब नहीं हुआ था तब तो ये गांव वैसे के वैसा था। अब म्हारा ब्याह हो गया तो गांव भी मेरे लिए नया हो गया है। अब निकलता हूँ देखे गांव के अंदर और देखता हूँ देखे कुण कुण आदमी कैसा कैसा मिलेगा मेरे को। अरे पन्या। अरे काई छे कजोड़िया, राम राम रे बेटी का गाड़, राम राम भाई। अरे राम राम रे यार, आजकल तो मिले बड़े ही कोने। अरे जल्दी में हूँ, जल्दी में। तो आज अतरी जल्दी में कियां छे, कोड़े जा रहे हो छे? अरे जा रहा हूँ, कोई काम से जा रहा हूँ, जल्दी में हूँ मैं। तो जल्दी में छे तो यार, ये साइकिल ने पकड़ क्यों राखी छे? ई पर बैठ जाओ ने। अरे बैठबा जितना टाइम कुण के पास में है? अच्छा। हाँ। सुने। काई? बैठबा को टाइम तो म्हार कन छे। छे के थार कन बैठबा को टाइम? हाँ जी। हैं? बैठबा को टाइम छे, पण तने एक बात बताऊं यार। काई? आपणे दोन्यां बिना ये गांव ने कोई संभाल कोनी सके। अरे तू भी इज्जतदार, मैं भी इज्जतदार। इज्जतदार की बात इज्जतदार ही राखे। हाँ, राखे। हाँ। इसलिए देख, मैं चलाऊं तो साइकिल, तू देख बैठ। अरे आ तो म्हाने भी चला बेटा, चला, तू खूब रिक्शा चलायोड़ो छे। अरे वो तो आपां दोनों साथ में ही तो चलाया था। तू आज कठे खड़्यो करे थारो रिक्शो? हैं? थांकाळे पोळ के बारणे। तो यार म्हारलो तो बठीने ही खड़्यो छे, थारले कन्ने। हैं? कन्ने ही खड़्यो छो। हाँ, खड़्यो छे ने? हाँ। थारा आगे बेटा घंटी कोनी, म्हारा आगे घंटी। अरे घंटी, सुन म्हारी बात। तने एक बात बताऊं? काई? आपणा गांव में एक डॉक्टर आयो छे। गांव के मायने डॉक्टर? हाँ। अरे वो भी आपणा में? आपणे में आयो छे। वो यां केवे छे कि हर बीमारी का इलाज करता हूँ और मैं MBBS हूँ। काई के छे वो? कि हर बीमारी का इलाज करता हूँ और मैं MBBS हूँ। MBBS छे वो? तो यार, इको मतलब काई हुवे छे यार, MBBS को यार? अरे, इको मतलब सीधो सो छे। काई छे? भाई, MBBS बता रियो छे ना वो। इको मतलब छे भाई, मने म्हारे माथे पूरो भरोसो छे। अच्छा। इको मतलब वो छे, प्रश्न तो तू जोरदार पूछ्यो मने, पण सुणे। हाँ। तू मने ले चाल बीं कन। तो यार, तने कयां ले चालूं तो? हैं? अरे, बीने भी माथे पूरो भरोसो छे ने, हाँ। तो मने भी म्हारे माथे पूरो भरोसो छे। तो मने भी थारे पर भरोसो छे। बेटा की आ देख ले, पांखड़ी नहीं चकाया हूँ ने। हाँ। तो म्हारी गारंटी छे, चाल तू मने ले चाल। ले चाल, तू बैठ देख। ले चाल, चाल। ले बैठ। चाल। ले चाल। ये सारे की पटकी है। देख वो सामने, देख वो डॉक्टर को, वो ही प्लाट। डॉक्टर को प्लाट है जी। वो रहो। हैं? वो रहो, मत कटाओ, मत कटाओ। अरे डॉक्टर का प्लाट में तो घास भी आ री छे। घास गार्डन छे पूरो। पूरो। ओ छे डॉक्टर को। अब चाल ऊपर चाल, तू देख। चाल, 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 चाल। कौन सो डॉक्टर दे, मैं देखूँ। तू चुप रहीजे देख। मैं आओ। हैं? डॉक्टर साहब, नमस्कार। नमस्कार। डॉक्टर साहब, ई म्हारा पन्या के पतो कोनी काई हो रियो छे। इकी दिखा नाड़ देखो ना, नाड़। अच्छा। हाँ। देखा रे, देखा तेरी नाड़। देख लो, खुद ही देख लियो। अच्छा सुन, तेरी बीमारी सुना मुझे। हैं? बीमारी सुना तेरी। काई कहते हैं? तेरी बीमारी सुना मेरे को। सुना दूं? सुना दे। सुन लो तो फिर। सुनाओ। अतरा टूट्या ने करचा करचा बखर के जगह जगह पड़ गया। अरे मेरे को गजल क्यों सुना रहा है? बीमारी सुणा, बीमारी। तो आ ई तो बीमारी छे म्हारे। अच्छा, यही बीमारी है तेरे? हाँ। अरे वाह, वाह, वाह यार, वाकई में तू इंसान लग रहा है मेरे को। आप भी मनख लग रहे हो डॉक्टर साहब। अरे, मुझे मेरे पसंद का आदमी मिल गया। हैं? मैंने सोचा कोई आता ही नहीं है ऐसा, आज मिला है तो मुझे मेरा मूंड का आदमी मिल गया। अच्छा। मेरे भी यही बीमारी है। हैं? मेरी भी यही बीमारी है। मेरा सुण तू आया कर, थारी बीमारी थोड़ी राख, देख, म्हारी सुण पहले। म्हारो हुनर देख अब, देख। पटको थांका हुनर ने। अरे सुण तो सरी। देख कुण को हुनर मोटो छे। हम तेरे शहर में आए हैं मुसाफिर की तरह। इस दिल के टुकड़े हजार हुया, कोई कोड़ी ने पड़्या, कोई कंडी ने पड़्या। आज की रात प्यार से बातें कर ले। हैं? हंगामा आगे क्यों बरसात पड़ी, थोड़ी सी थैली पीली गए। कहाँ थे आप, जमाने के बाद आए हो? चुपके चुपके रात के मायने 12 घालणा याद है। ए, सुणो रे, ओ कांई छे थांको हुनर? अरे। थांका दोन्यां का हुनर देख र म्हारो हुनर चकरियो छे। एक और सुण। एक चीज सुण ले। एक चीज। म्हारा कट्टां की तो सुण ले। नहीं, थारा कट्ट कोनी सुणना मने, म्हारा कट्ट। अरे, ये तो रात दिन रहता है, मेरी सुण के जाओ। अरे, नहीं सुणना, आप 2 मिनट डटो। जाना नहीं छोड़ के तेरे साथ चलूंगा, आज तेरे को गजल सुनाऊं काल। अरे सुणो, सुणो, अरे थारा ये हुनर ने देख, हैं? और म्हारो हुनर छे नी चकरियो छे। कांई बात है? थांका हुनर ने दोन्यां ने ले बैठो। तो म्हांका दोन्यां का गळा में गाली रस कोनी क्यों कहता? गाली कांई है, बातां मत करो ठाली। अरे चुपचाप चाल म्हारे साथ, बैठ चाल। अनो चाल, और भी काम छे यार। अरे भाई साहब, एक और सुणा देणा ना आप। छोड़ के ना जा रे पिया। अच्छा, मेरी भी सुण जा एक। अरे। कबूतर जाने वाले, कबूतर जाने वाले, लौट के आना रे। ले तो चाल चुपचाप। ले चाल, चाल। चाल। आणा फेर। अंडे ही रखेगी नी आपकी दुकान? अंडे ही रखेंगे। हैं? अरे यार, तू भूल गयो यार, आपां ने और भी मिलणो छे यार कोई से यार। ले चाल, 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 चाल। तू यार बातां में एक तो यार तू। ले चाल, चाल, चाल। अरे म्हारे कांई छे कि मैं भावना में बह जाऊं छूं, कला की कदर करबाळो आदमी छूं। अच्छा। पहली बात तो कोई टक्कर को मिले ही कोनी। अब वो तो डॉक्टर मिलगो। अच्छा। जो कोई दो शब्द की दो चीज की सुण ली, दो चीज मैं सुणा दी। अब तू चाल देख यार। पहली बात तो कलाकार बचे ही कोनी छे। ये तो कोई मैं दो तीन सांझे के गाली रस गळा में छे। सही छे। हाँ। थे छो जणा यो चाल रियो छे नी। चाल रियो छे नी, बच्या ही कोनी छे कलाकार तो। सही छे, ले चाल तू बैठ रे यार। ले चाल, थांके जागणो, थारो डोकरो मरे जणा मने ही बुलाजो। नहीं, नहीं, म्हारो डोकरो तो पहले ही शांत हो गयो, थारा डोकरा ने याद करजे मने। ले चाल तो चाल। ठीक छे? चाल। डॉक्टर साहब भी बुला लीजे, म्हारी टक्कर में ही गा सके। थाने बुलार मने घर छोड़णो छे। मैं तो पीसा भी कोनी लिया करूं गाबा का। हाँ, जा भी कोनी। रोटियां में ही आवे छे तो। चाल। चाल। वाह छोरे। वो डॉक्टर तो थोड़ा ही दिन डटा में बैठ। डॉक्टर बैठो मारे तो कचड़ को। वो तो जातो ही देख लो। ओए होए, ओए होए, ओए होए। अरे सुण पन्या। हाँ? अरे नीचे उतर जा एक बार। हाँ, के? अरे उतर तू नीचे तो उतर। अरे छड़ू ही कच्चो मैं। अरे यार तू उतरे ने। हाँ, उतरे को, उतरे को। अरे सुणे। हाँ। देख बार सामने देख, झाला कुण दे री छे। बिने कह दे के म्हारे के तो पन्या के तो टाइम नहीं है बोलो। अरे तो तने थोड़ी बुला री छे। तो? बा तो मने बुला री छे। तने बुला री छे के? हाँ। हाँ, मुको भाई मने बुलाओ तो कह दे टाइम नहीं है इसके पास। अरे यार, तने थोड़ी बुलाओ, तने चालणो पड़ेलो देख यार म्हारे साथ में यार। क्यों? देख, तने पतो छे मैं कोई भी काम करूँ छूं, तू साथ में रहे छे म्हारे। हाँ, आ बात तो छे। हैं? क्या बात? सही छे? हाँ। अब तने चालणो पड़ेलो यार। तो मारे बिना कांई काम कोनी करे तू? यार, तू मारे बीच में सीआईडी ऑफिसर है। तो मारे बिना कांई काम कोनी करे? कांई कोनी करूं। हैं? कांई नहीं। अरे, कांई कोनी करे? नहीं। तो मैं चालूं सारी था। हाँ। सारा काम मने पूछ पूछ री करे तो। तने पूछ पूछ। देख, एक भी काम मने बिना पूछे कर लियो। नहीं। तो मैं बंडे ही देख ले फिर, हाँ। नहीं, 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 तू अगर मैं एक भी काम बिना पूछा करूं तो बंडे रुक जाई मत। नहीं रुकलो क्यों, फिर तो मने ज्यादा टाइम लागेलो। क्यों? हाँ, मने पूछ पूछ कर जाए सारा काम। नहीं पूछिया, पूछबाळो होलो तो ही पूछूंला, नहीं पूछबाळो तो कांई टेंशन छे, बाद में जाणू छूं। नहीं, नहीं। अतरो थारे साथ में रीजू होती जानकारी छे मने। अरे नहीं, नहीं, सारा काम मने पूछ पूछ के करना। अच्छा। हाँ, जणा तो चालूं। ले चाल देख। ले चाल तो चाल। तेरे तो बंडी ने कंडी ने जा रहे थे। तो कोड़ी ने? अरे बा देख, देख, बा सामने देख, बा झाला दे री, देख, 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 क्या करी छे, देख। अरे बाऊ भी, अरे थारी, अरे बहुत बड़े। ओए होए। देख, अरे, अरे, हाय। तू यहाँ मत करे, सोचो, देख। सोचो। हैं? दिमाग खराब मत कर। सोच लिया है, तू भी सोच साथ तैयार ऊभी रह रहा था मैं भी देख। अरे तू यहाँ मत बोले यार, थारे तो माँ बराबर छे। हैं? माँ? हाँ। तारी माँ भी अंडे ही रहे छे? अरे। तो मने पहले तो कहतो गुजात। अरे थारी माँ बराबर छे। हैं? अरे बराबर तो छे, माँ थोड़ी छे। हाँ, बात तो बात सही छे, पण यार समझा कर यार। बराबर की तो चलेली, कोई दिक्कत कोनी। मैं कोन जाऊँ बाद में यार। अरे चाल, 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 चाल। चालां? चाल। अरे तू, ये हमारी रमको। मैं भी आ रहा हूँ, मैं भी आ रहा हूँ। हाँ, ये भी आ रहा है, ये भी आ रहा है, ये भी आ रहा है। छोड़िए। अरे जू, अरे जू। सुणो रे भाई, सुण लो म्हारी बात, ओए कजोड़िया। हाँ, कांई छे? सुण, थे थांकी दोनी जणा बतळावण करता रो, कांई करो जो कर ल्यो भाया, मैं तो जा रहा हूँ घरां। जा रह्यो छे की? हाँ। चल जा तो। भाया, पहली तो मैं एकला था, अब तो तू जाणे मैं गृहस्थी आदमी हो गया, जाणा पड़ेगा। पहली बात तो देखूंला घरां जार, कांई कर रही होली, मोड़ा तक तो वो सांकळ ही नी खोलेगी। जा रह्यो छूं मैं। हाँ, जा भलाई। अरे सुण री छे के? अरे कुआड़ खोल। अरे सुण तो सरी ओए चुड़ैल। अरे इने नींद बेजाओ भाई, सारे दिन खाबो और सोबो दो काम ही जाणे जा तो। अरे कुआड़ खोल रे चुड़ैल। हाँ, अजी अतरी जोर जोर से क्यों बोल रिया छो? मैं सब सुण री छूं। तो फेर सुण री छे तो कुआड़ क्यों नी खोले तू चुड़ैल? हे भगवान, अजी सुणगी ने आ री छूं, पण आज म्हारे कांई एक चक्कर पड़ गयो। कांई चक्कर पड़ गयो थारे? देखो जी, मने आया आज 5-7 दिन हो गया। अच्छा। थे जद भी घरां आवा छा। हाँ। देसी दारू पीर, अंग्रेजी पीर आवा छा। हाँ। जद तो थे मने परी खेवा छा। हाँ, कहता थाने परी। हाँ? हाँ। और देसी पीर आवा छा, जद मने थे राणी खेवा छा। अरे राणी। और बा कांई बोले छा बीने, बा बियर, बियर। हाँ, बियर, बियर। हाँ, बा पीर आवा छा, जद मने थे कल्याणी खेवा छा। अच्छा। कल्याणी मैडम खेवा छा कोनी? हाँ। पण आज थे कुणसी दारू पीर आया छो जो मने चुड़ैल, चुड़ैल कह रिया छो? साची बताओ मने या बात। तने सांची सांची बता दूंगी। साची बताओ और सांची कह दूं। हाँ। मैं आज सादा छूं, कोई सी कोन पीर आयो, जणे ही तने थारा असली नाम से बुला रही छूं। अरे म्हारा राम, इको मतलब थे सादा में रो छो, पियो कोनी कांई, तो थांकी नजरां में चुड़ैल छूं। नहीं, सांची बात जिसू की छे, मैं सादा में छूं। एक बात बताओ। बोलो। थे ये उधार पुधार लेबो देबो छोड़ला कोनी, ये क्यों लेवो देवो छो थे यान का उधार पुधार? क्यों? नहीं, एक बात बताओ, या मने बात थांकी पसंद कोनी आई। उधार लेबो देबो सब छोड़ द्यो थे, नहीं तो ई घर से निकल जाओ। अरे थारी पटेलण, तू कसे दिन की मने घरां से निकाल वाली है गई? आज सूं नहीं, अभी सूं ही होगी, निकल जाओ। अरे तू देख, मेरे को रोष मत ना, ज्यादा लबलबाट मत कर म्हार कने, लबका कर री छे, लबका। अच्छा, मैं लबका कर री छूं के? हाँ। तो म्हारी बात समझो ही कोनी कांई? कांई समझा री छे तू मने? लखना की केवूं छूं। देखो, या तो थे उधार लेबो छोड़ द्यो, गांव में बेइज्जती होबा लगी छे, नहीं तो मैं थाने घर से निकाल तो नगद दे देवो करो। नगद तो कमाओ थे। अरे कमाओ, आ तो पटेलण पड़ी रे, मैं कमावां। थे निकल जाओ अठा से, थे म्हारे से माथा फोड़ी मत करो। देबा की जरूरत कोनी छे। निकल जाओ। देबा की जरूरत कोनी छे। हाथ ठाणे की कोई जरूरत नहीं म्हारे। हाँ। थे कांई कर लो ला? हाँ, कांई कर लो? मैं बाहर निकल जाऊंगा, पण मैं जो राजी खुशी जाऊं, मेरे भाई बुआरी की देवा की कोई जरूरत पड़ री छे? ये मानो भी तो कोनी ना। हाँ? देख, देख, लाग जाएगी माले। निकलो अठा से, अब जा रहा हूँ मैं, तेरे को मुंडा ही नहीं दिखाऊंगा। हाँ, चले जाओ। मुंडा कांई, मैं तेरे को अब कांई नहीं दिखाऊंगा। हाँ, चले जाओ अठा से। हाँ, जा रहा हूँ। अब देख तू, असा काम करूंला मैं, असा काम करूंला जो सब यही केला के भाई काम करबालो तो ओ ही छे पन्नी। हाँ। अरे एक से एक काम करूंला, अब देखजो देख। हाँ, बढ़िया काम करो, हाँ। जो नाम तो हो थांको। नाम थारो तक तो लो साथ साथ म्हारे। जाओ, जाओ, थे कोई ढंग को, हाँ, काम करो, जदी आजो म्हारे। अब देख तू म्हारा ढंग का काम, मैं जा रह्यो छूं, अब देख। वाह, ठीक, जाओ पधारो। अब भाई घरां तो छोड़ आया, पण यो कुण सो गांव आगो भाई, काई करां? अंडे तो कोई जाण पिछाण भी कोने। अंडे पैड़ कियां बांधांला आपणी। अजी राम राम। राम राम, राम राम, राम राम। अजी थांको नाम पन्नो सेपटी छे न थांको नाम? बोको बोई, बोको बोई, बोको। और थे सुणाओ आनंदीलाल जी। नहीं, नहीं, मैं जाण तो गयो छूं, मको होणा तो भाई चाहे छे पन्ना। मैं भी जाण गो छूं थाने शकल सूं ई। मको ऐ ही छे इज्जतदार आदमी। हाँ, हाँ। जाणो छो थे। थांके गांव में अच्छी थांकी महिमा चर्चा अच्छी छे थांकी। खूब गांव के मायने पूरा गांव में पैड़ बांध मेली छे घर घर में। इज्जतदार आदमी छो, पूरा गांव इज्जत करे छे। पूरा गांव का की इज्जत को टेंडर म्हारे ही छूट्योड़ो छे। हाँ, नहीं, नहीं, मने भी शकल सूं तो यही लाग रहा छे भाई, इज्जतदार छे। हाँ। पीसा टका भी थाने लोग बाग खूब बरतावे छे। हाँ, हाँ, खूब बरतावे छे। तो अड़े आया छो तो कोई बात का दुखी मत होजो थे, है ना, आपा छां ने। अरे राम, थांके बड़ा आदमी का होता है, म्हाने दुख पावा की कोड़े जरूरत पड़ रही छे। अड़े कोई ने जाणो भी छो के थे? थाने जाणगा नी? ल्यो, अब कुण ने जाणबा की। चलो, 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 कोई बात कोनी, मैं भी सही छां थांके लिए, थे म्हांके लिए सही छो। कोई टेंशन थोड़ी छे थाने, कोई बात की परेशानी? मैं तो खुद ही एक लोगां के लिए टेंशन छूं। नहीं भाई, कोई परेशानी हो? नहीं, काई परेशानी कोनी आपां ने। कोई भी परेशानी हो तो आपां ने कह दीजो, है ना, पीसा टका की काई भी कोई। हाँ, पीसा टका की आपणे आनंद पड़्या, काई कमी छे? अजी, फेर भी कोई जरूरत पड़ जाए मान लो तो आपणा ने याद कर लिया करो जी, कोई अजी, पीसा टका की तो देखो सेठां, भगवान की मेहर छे, सात पीढ़ी तक तो बीतबा को नाम ही कोनी ले। पीसो तो अतरो पड़्यो छे, यां रगत पग दे रियो छे पीसो। नहीं, फेर भी मान लो। यां बखर रियो छे जी, जगह जगह। फेर भी कदे जरूरत पड़ जाए तो आपां ने टोक लीजो जी, मैं तो यां कह रियो छूं थाने। यां तो खैर जरूरत तो कोनी छे जी, पण बस थोड़ो सो बार कोई काम छे सेठ जी। अरे तो भगवान बोलो ना, काई टेंशन छे आपणे, आनंद छे। ये तो कोई कमी कोनी पीसा टका, पण मैं यां देख जो भाई कुण जावेलो अतरी दूर, कुण लेर आवेलो। पण ऐसा काई छे, दसेक हजार रुपया की जरूरत छे आपां ने। ओ बाबा, कोई फरक आली बात कोनी, आपणे 10,000 रुपया की काई, थे तो बड़ा आदमी। हाँ जी, ल्यो ना 10,000 रुपया। हाँ, हाँ, बा, ल्याओ, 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 ल्याओ। ल्यो, ल्यो। मैं यां पीसा की कोई कमी कोनी, पण मैं यां देख जो अतरी दूर कुण जालो और कुण ल्यावलो, मको अंडे के अंडे ये जा। और सही छे, 10-10 हजार रुपया के ले जाबो आबो भी अच्छो। चोखो कोनी लागे। मैं छूं ना, अड़े कोई दिक्कत कोनी भगवान, आप तो लेता महाराज जी को नामजादो आदमी मान लो 10,000 के लिए उल्टो जाए र ल्यावे र। ना मको बळबा दो आपने तो अंडा सी। अरे बाबा, ल्यो 10,000 रुपया। ल्याओ, देखा, ल्याओ। ल्यो सा। हाँ सा। थाने जद भी चाहे तो बोल दीजो आप। अरे भगवान, कोई दिक्कत आली बात कोनी। हाँ, एक बार कहता ही थांकी रकम थांकन पहुंच जाली। ओ भगवान, थां पे विश्वास है म्हाने। हाँ, बोले काल ही ले लीजो आपणे। अरे बाबा, इनकी कोई बात कोनी जी, दे दीजो आराम से। चिंता मत करो, थांको पीसो सोना की पेई में पड़गो म्हारा हाथ में आता ही। अच्छा? हाँ। अरे, म्हांका तकदीर खुलगा, समझ लो। तकदीर काई, पूरा ही खुलगा थे तो अब। अच्छा? हाँ। अरे भगवान, थांका दर्शन होगा, बहुत अच्छा। अरे। काल मिलां छां तो फेर आपां। हाँ, हाँ, थाने टाइम हो तो मिल जाजो, नहीं कोई खास बात। हाँ, अंडे ही मिलांला। हाँ, ठीक छे? अच्छा, चालां, अच्छा, चालां। राम राम, राम। राम राम साहब, राम राम साहब। वाह साहब, वाह साहब। आज थांका दर्शन होया। हाँ, देता ही रांला, समय से पे थाने दर्शन। हाँ, देता ही रिया करो दर्शन। अब देखूं छूं बेटा सेठ, तू भी घणा ने बोरगत करीजे, लोगां कने बापड़ा गरीबां कने 5 रुपया सैकड़ा को ब्याज, कोई कने 3 को। पण बेटा, अबके म्हारे धक्के चढ़्यो छे, थारी गूंठियां तो कोनी काढ़्यो ने, तो म्हारो नाम पन्ने सेपट कोनी। तू तो पीसा देबो छोड़, तू तो कोई लोगां ने देखता ही म्हाने दुकान में शटर डाउन कर लेलो, देख जी देख बेटा, तू तो याद रख। कांडा तो भाई। राम राम पन्या जी। राम सेठ जी, राम राम, राम राम, राम राम। और पीसा टका आपणा? पीसा टका? हाँ, काई दिक्कत कोनी पीसा टका। आगा आयोड़ा ही पड़्या छे पीसा तो। अच्छा, अच्छा। तो आप मने कत्ती बजे ल्याओ तो दे द्यो। हैं? दे द्यो। थे इयां करो सेठ जी। हाँ। 2-1 बजे सी आ जाजो। 2 बजे? हाँ। अच्छा, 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 आ जाओ। हाँ, 2 बजे कांई करते तो 9 बजे आ जाजो। 9 बजे? हाँ, 9 बजे आ जाओ। हाँ, 10-11 बजे सी आ जाजो। देखो जी, पन्या जी, एक बात बताऊं थाने, मने फालतू की बात पसंद कोनी छे। कदे 9 बजे, कदे 2 बजे, कदे 10-11 बजे, मने तो एक टाइम बताओ कत्ती बजे आऊं। तो आज ही चाहे थाने तो? आज ही चावे छे। हैं? हाँ। फिक्स टाइम बता दे थाने। फिक्स बता दो। और सोच लो नी का, आज ही चुकोला रकम है। आज ही। हैं? और कोई ने भी देणा छे, कोई ने वादो करेड़ो छे, बीने देणा छे, रकम थाने दिया छे तो ले दूसरा ने भी तो आज ही ल्योला मतलब। हाँ, आज। या पूरा विचार ही कर लियो। हाँ, हाँ, भगवान, आज ही दे दो बस। आज ही ल्योला। हाँ, हाँ, हाँ। तो एक काम करो थे। बोलो। आज ही ल्योला ने? हाँ, हाँ, हाँ। तो उंडे आरे सार कोई बैंड आला की दुकान छे? अरे बाबा, पिछली गली में बैंड आला की दुकान छे ने। पाछली गली में छे ने? पाछली गली में ही। तो मैं थोड़ा बैंड आला से मिल आऊं। हाँ। अर थे फिक्स आपणे 1 बजे आ जाइयो घरां। बही पानड़ा ले। बही पानड़ा, एक भी कागज भूलर मत आइयो। अच्छा। हाँ। हिसाब पूरो कर दो। पूरो फाइनल, यहाँ 1 रुपयो भी कोनी छोड़े, ब्याज सहित ल्यो। हाँ। हाँ। चलो भगवान, थाको एहसान होगो जो पूरी रकम दोगा थे। बही खाता साथ लिया जो, रकम मैं बैंड आला से बात कर आऊं। हाँ, हाँ, ठीक, चलो। ठीक। हाँ। चालां तो सेठ। अरे भाई, आ बैंड की दुकान थांकी छे कईं? हमारी है, बोलो का काम है? हैं? हमारी है। बैंड मास्टर थे ही छो कईं? हम ही है, खुद ही हम ही सेठ हैं। तो कतरा आदमी थांका बैंड में? हमारे पास आदमी तो वैसे पाँच-छह आदमी हैं, और का है? हैं? पाँच-छह आदमी। हाँ, मैं बैंड कतरा छे, आदमी कतरा छे? बराबर जितना ने का, तुम काम बताओ, का काम है तुम्हें? अरे, आपणे थोड़ो काम छे। का काम है? आधी घंटा तक बैंड चाहिए आपणे। आधी घंटा चाहिए? हाँ। का काम जो बताओ, बंदोरी है, का है भाई, शादी है किसी की, बंदोरी कोन, तो बताओ। बंदोरी कोन है। तो का है? शादी भी कोन है। तुम बताओ सच्ची सच्ची बात। बेकुटी का है? बेकुटी भी कोन है। तो का काम पड़ गो तुम्हें? अरे भाई मास्टर, कारण काई छे, मैं छूं राजा आदमी छूं मामला को। मारे संगीत को बहुत शौक छे। तुम राजा आदमी तो हमें काम तो बताओ, का काम है? मारे सुनबा को ही शौक छे। सुनन को शौक? हाँ, बस पांच आदमी चाहिए आपणे। पांच ही चाहिए? पांच का पीसा बता दो। पांच का पीसा, यहाँ पांच के पैसे जे इतने ही लगेंगे, 501 रुपया, और का है? 501? हाँ, जे ही लगेंगे पैसा। पण सुनो। का? 501 तो मिल गया ना। हाँ। पण गाणो छे ने? आणो का बजे तो बताओ पहले। अरे बता रहा छां बार, अरे आणो जाणो काई, साथ ही चालो। अरे साथ ही चलने हैं। हाँ। चलो। 501 रुपया मिल जाएला। अच्छा। पण गाणो मैं खूं ने जो एक ही गाणो बाजेलो। एक ही बजेगो? हाँ। कौन सो? काळियो कूद पड़ियो मेला में। ये तो राजस्थान को गानो है। हाँ, तो यही बजेगो। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कोई बात ना, हम बजाएंगे। गाणो चेंज कोनी लो। पीसा? पीसा यो पकड़ो। लाओ, मैं दे दो पहले, हम किसी को देने भी हम कहीं जाए भी रहे हैं। आदमी तुम लोग ले जावो, लो। अच्छा तो लो। काम करके आए हैं जी। लो तो ले, पकड़ो पीसा। लाओ तो फिर लाओ। और आदमी मैं खऊं जी टेम स्टार्ट और मैं खऊं जी टेम रुके। तुम पैसा देने वाले हो, तुम जैसे कहोगे वैसे ही कर दिए। हाँ, तो भेजो थांका आदमी ने मारी साथ भेजो। हेलो, ले चलो, ले चलो भाई। दिनेश जी, ले आ जाओ फिर। अमरीश जी, ले आओ थाको बैंड ले, चलो फिर बैंड बजाएं, चलो, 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 चलो। अरे राजा, तासो तो पकड़े पड़े ले, काई कर रहे थे? अमरीश जी, सही बजाओ बैंड। राम राम पन्या जी, राम राम। राम, आगा कईं सेठ जी? हाँ। एक बात, टाइम का तो पाबंद छे। नहीं, बही भी लेर आयो। लिया ने। बही खाता सारा ही लेर आयो। सारा कागज घरां थोड़ी छोड़ रहा है। नहीं, नहीं, आ ले बड़ा आदमी, थे कह दिया तो मैं टाइम पे ही आता। टाइम पे? तो आ जाओ तो फिर ले आओ, चालो मायने चालो। अब थे तो हिसाब कर दो, मने जल्दी हो। अब बाहर ल्यो, मायने चालो। अच्छा, चाय पानी पिलाओ। हाँ। चालो, चालो, मायने चालो, चालो। हाँ, तो आ जाओ, मायने आ जाओ। चालो, चालो, चालो। हाँ भाई, बैंड आला वो। हाँ, क्या कह रहे? कर दो स्टार्ट, कालियो कूद पड़ियो मेला में। कर दे? हाँ। हाँ, ठीक है, भयंकर वालो है, धीरे धीरे। ये तो जचर बाबा दियो लबक मा। चलो ठीक है। ले तो आप हिसाब देख लियो मैं थांको। मैं कहूँ जब तक बंद मत करजो, बाजतो ही रे। मार के दूं जणा ही बंद होजो। ठीक है साहब मालिक, ठीक है साहब मालिक। लियो तो आपनो हिसाब देख लियो, ब्याज जोड़ लियो। पहली तो एक बात बता रे गुजार, कतरा पीसा थांला? जंदा भूल गा के 10,000 रुपया। हैं? 10,000 ही तो। अरे, ओए, दांत कुण दिखा रहे तू? अरे बड़ा आदमी, काई बात कर रहे हो आप? तोड़ दूं थारी गुदनी। अरे, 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 वो काई, अरे, अरे, बड़ा थारी जबाड़ी तोड़ दूं थारी। अरे गुजार। अरे पन्ना जी, अरे, मजाक मत करो। अरे मजाक कोन करूं, वाला की गुठली तोड़ दूंगा। हैं? अरे राम। तू छोड़। अरे, अरे, अरे राम राम। अरे पन्ना जी। बोल। अरे, बस। मांग लो पीसा। फाड़ गेरूं थारी धोती। अरे काली गाय छे। अरे छोड़ दे रे। अरे तू काली गाय तो मने सांड समझ चाल तू। हाँ। अरे, अरे, जाबा दे, जाबा दे। हैं? जाबा दे, आगा। मांगे लो कदे पीसा? नहीं, नहीं, साहब, पूरो, पूरो लिख दे। आंख ने जमा कर ले। जमा ही देख ले, देख ले, जमा। अरे जे कोई ने कह दियो। नहीं रे। भाई, म्हारा पीसा रहेगा। नहीं, नहीं, बता, 1 रुपयो भी रह्यो तो देऊं कब को? अरे, नहीं, नहीं, एक ही बातचीत में घर से हिसाब पूरो कर देतो था। हैं? नहीं, नहीं, जाबा दे, जाबा दे, जाबा दे। 1 रुपयो भी बाकी कोनी? नहीं, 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 सारा आगो साहब। आ गाब लेन झड़का। हाँ, झड़का। उतार दे। हाँ, उतार दे। उतार दे। उतार दे। हाँ, उतार दे। उतार दे। उतार दे। हाँ, उतार दे। उतार दे। अरे आ चड्डी छे थारी। हाँ। बस, ले चाल। ले। कोई बारे पूछे तो कह दीजे हिसाब फाइनल छे, कपड़ा तो धोर सुखा रहे। हाँ भाई, बंद कर दियो रे बस। ठीक है? हाँ, ठीक। खूब। अरे गजब बजाया रे भाई, छोरा। बोलो, बोलो, कोई आनंद? हाँ। और आगे कोई याद करियो हमें, ठीक है? हाँ, आगे कोई साय पत्री होली थाने बुलाऊं। सेठ जी आने बुलाणे पड़ेला के दोबारा फेर? देख लीजिए, थांकी इच्छा हो जो, मने भी अच्छो लाग्यो बाजो। हम तो जामें। अच्छी अच्छी चीजां सुणो छो थे भी। बढ़िया बाबू वैसे। हाँ। ठीक, हम जा रहे हैं, ठीक है? चीजां बहुत अच्छी लगी। ना मिस कॉल कर दियो। हाँ। ठीक है? हाँ, ठीक। लो चालो सेठ। लो चालो, मैं चल जाऊंगा अब। 20 टको कोई रे थोड़ी गो, भूल चूक में। भगवान जमा होगो, मैं खातो ही पूरा कर दियो। नहीं, कोई रह गई और रकम तो चालो एक बार मायने और चाले हो। अरे बाबा, मैं तो नहीं, नहीं। अब तो कोई दूसरा ने ले जाजो, मैं तो देखो अब चुक लियो, अब मने कोनी बस की बात। नहीं, कोई रकम का मामला। अरे बाबा, पूरो हिसाब आगो। रुपये 2 रुपये रह जाए तो भूल चूक दोबारा भी ऐसे लो, चालो एक चक्कर और मायने। अजी नहीं बाबा, पूरो क्लियर हिसाब होगो आपणो। हाँ। मने बजवाऊं दोबारा फेर? नहीं, नहीं, अरे राम राम। राम, हम यहीं खड़े हैं, खा दियो। अरे नहीं राम, मैं जा रही हूँ अब। राम, यहीं खड़े हैं। चलो, ठीक, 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 ठीक। हाँ, ठीक साहब। सेठ जी राम राम। पीसा टका। ज्ञान सागा था वो। अरे सुनती है क्या? आगे देख भाई, आवाज तो वहां की जसी लाग रही है। अरे गबजनी सुनी, आ गए हम। आगा कई? आगा। ओहो। काई काई ले आया छो थांका? अरे ल्याबा ने तो तू मेरे को ऐसे ही समझती है क्या? तू कह रही थी ना कमाने नहीं जाते, कमाने नहीं जाते। अरे भाया, बहुत कमाने में जोर आता है। तेरी जी तरह घरां बैठ के ऐसे ही थोड़ी फालतू थोड़ी हूँ मैं। तो काई कमार ले आया छो थांका मने? ले पकड़िए 10,000 रुपया। हैं? 10,000 रुपया कमा के ले आयो तू? अरे, अरे, आजकल तो मैं सो बिजनेस कर लियो। अब देख तू रकम पर रकम गिणती रह ली। अरे राम, तू बहुत ही अच्छा छो भाई। हाँ। ये तो बहुत बढ़िया, 10,000 रुपया कमा ले। 10,000 रुपया कमा ले। पण सुण। हाँ? कियां कमाया? कियां कमाया? अरे, एक सेठ थे ने। हाँ। एक सेठ के लेवाली देवाली करे छा म्हे। अच्छा। दोन्यू। तो बीके मायने मारो कमीशन बण्यो छे। कमीशन बण्यो छे? हाँ। 10,000 रुपया? 10,000 रुपया कमीशन, दिमाग को काम छे यो। वो काम तो बढ़िया छे भाई। अयान कमाता रहो तो अच्छा भी लागो कोई। हैं? अब तो देख, न तो मेरे को काई डोकरा खे सकता, न डोकरी खे सकती, और अब भी डोकरो माले माले कलेश करेगा, तो अब मैं ले बैठूंगा उसको, देख लेना। पण मारी बात सुणो। हाँ। ई कमाई ने आखिरी मत कर लीजो थे कड़े, आगे भी कमाणो छे, आपणो परिवार बढ़तो ही जावलो अब। नहीं, परिवार तो बढ़तो जालो, पण सेठ दूसरो देखणो पड़ेलो। क्यों? मने एक बार कमीशन बण जाए छे नी, हाँ। जणा फिर सेठ चेंज करनो पड़े छे। अब थे काई भी चेंज करो। पहली बात तो आधो पड़तो तो चेंज कर आयो मैं बीने। कईयां? कारोबार में मिका अच्छो तरक्की पे छोड़ आयो मैं बीने। अच्छा। हाँ, अब तो कोई नयो सेठ देखांला। अरे मैं ज्यादा दिन के लिए नहीं आया हूँ। तो? 5-7 दिन ही रुकूंगा, फिर उल्टा ही जाऊंगा धंधे पे। चलो ठीक है, 10,000 रुपया आगा मारो तो बढ़िया। हाँ, बस अब तू ऐश करे, खूब पुचका खाती डोल गांव के मायने। अरे कुरकुरिया खा, हाँ, चिप्स मंगा ले। वाह भाई, थांका राज में तो सभी चीज खा लेऊंगी भाई। अब। खूब खा, केला अमरूद वाला हो तो एक ये टूट भाग जाबो कर, 100 को नोट लेर। चालो चोखो, तो थे तो यानी काम करे जाओ और कमाया जाओ बस। बस कमाई के मायने लागो तो आस में जो कमावे छे कि वो ये आदमी चोखो लागे छे। पण एक बात बता, ये मने गया पाछे माला डोकरा डोकरी तेरे को परेशान थोड़ी करे थे? अब बड़ो काई बताऊं थाने, अब थे कमावा लग गया ना, अब सब सही हो जाओ। नहीं, अब तू कह दीजे डोकरी ने, डोकरा ने, ये सुणबा की कोई जरूरत कोनी छे बाकी तने। जी, डोकरी तो चोखी छे। तो? थांको डोकरो ही थोड़ो बणबणाट करे छे। मन तो कदे कदे इयां बेम छो मालो डोकरो छे क भी कोनी, मन काई ठीक। अब बाळो थे ही जाणो ई बात ने, तो मने काई क्यों छो? तो एक दिन पूछ लूं कई जीजी ने। पूछ लीजो, काई पूछो। शाम ने पूछूंलो देखो। पण सुणो। हाँ। थे 2-4 दिन के ताई आया छो। हाँ। सबसे राजी राजी रहो। अरे तेरे से राजी हो गया ना मैं जालम। मारे से तो हो गया थे राजी। हाँ। ले रहे थे। मने दुनिया से काई छे भाई, तू राजी रहनी चाहिए, तू राजी छे तो समझ ले सब राजी छे। हाँ, तो बस थे तो काई मत कीजो, देखो माता पिता छे थांका, वाने काई मत कीजो। चाल तू कह रही छे तो काई नहीं कहूंगा। वाह, ठीक। हाँ, ठीक। ठीक है। बोल, धंधा पाणी में कोई कमी कसर छोड़ी कमावा में? नहीं, नहीं, कोनी छोड़े, बहुत बढ़िया। बस। हाँ, नहीं कमाया जाओ, भगवान खूब देवे थाने। खूब ही देलो तो भगवान देख लो, ये काम पे लागे रे तो खूब ही देलो। बस, ले ल्यार मने दिया जाओ थे तो। बस, तू लिया जा और मैं दिया जाऊं छूं।